अदी तो चयो त सिजावल असांजी ज़मानत खई आहे त नवाब खान असां के कुछ भी न चयो पर असां त हिते जी कैद में फाथा। मां समझांदी त सिजावल असां मां पंहिंजी जान छॾाई आहे। सिजावल पंहिंजी जान नाहे छॾाई, हुन पंहिंजा मक़सद पूरा करण जे लाइ नवाब खान सां असांजो सौदो कयो आहे। कुछ भी थियो आहे पर हाणे असां छा था करे सघूं मुंहिंजी भेण? जेके सजावल खान असां सां वाइदा कया आहिनि जेकॾहिं उहे पूरा न कयईं त मां उन सां पलांद कंदसि। मां भेण असां मर्दनि जे मुक़ाबले में कमज़ोर आहियूं, कुछ भी नथी करे सघूं। जेकॾहिं औरत हया ऐं लद जे पर्दे खां ॿाहिरि अची वञे न त मर्द के हथियार जीअं इस्तेमाल करे सघे थी। ऐं अॼु मां बि तोसां कसम थी खणा। न भेण न, जज़्बात में अची को बि कसम न खणजाए। जेकॾहिं पूरो न थियो न त पछताव थींदो। हाणे पछताईंदा असांजा दुश्मन। नैना आज़ाद न थी ऐं असांखे ईअं ई कैद में रखियो वियो। सिजावल जो वाइदो वफ़ा न थियो न त मां बि तोसां अॼु कसम थी खणा त सिजावल सां गॾु कंहिं बि मर्द खे मां माफ़ न कंदसि। अॼु जिन जिन जे करे असां रत जा गोड़ा रुना मां उन्हनि खां पलांद वठंदसि। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।